कल्लू भैया सबके दुकनिया पर ग्राहक आवत है, अपने के उतई नहीं है। कैसे आई है मम्मी? यही मारा कहित बाटे कि मम्मी केहू से झगड़ा लड़ाई ना करो, गांव में केहू से ना करो झगड़ा लड़ाई। झगड़ा लड़ाई सबसे करा करती क्यों दिखाई नहीं पड़त है? ये वो झगड़ा लड़ाई करे नतीजा। कह रे है जा कटवा तो खियत खरियान छोड़ दियई ना करी धरी। अब जब करत तो झगड़ा करही परी। नाही नाही मम्मी, हक के लिए करो, लेकिन अभी नहीं है कि बयारी से झगड़ा करो मम्मी। कवन बयारी से झगड़ा करी बाटे रे? मैंने कहियो देखे हमें कि अन्ना गुन्ना क्यों घरे गए हो झगड़ा करे? अरे मम्मी अब ना कहुआओ है नहीं त गुरचारे बाबा के छगड़िया ना खड़ंजवा पर के अपने द्वारा कहीं रेड़ी करत चली गई रही तो हम तो इतना झगड़ा क्यों के बेचारू कुछ लेके आए पर रेड़ी बाहर के लेके चला गए। नहीं तो तही देख हम सुबह उठ के पूरा खड़ंजवा बहारी थे तो अब रेड़ी करावत लेके गई तो डायपर पहनाई दिए और या तो पक्की रोडी पर के लेके जाए हमें द्वारे कहीं लेके गए तो हम तो बाहर हुआ ये वो कहां। हां तभी है हुआ। अब तोरे मुहारे पर की जो छगड़ी लेके जाए तो डायपर पहना के लेके जाए तो घरे सब्जी बैठी रहो, ये वो बिकबे नहीं करी। बुरे काम का बुरा नतीजा हुआ था, हमेशा हम समझाई थे। सबसे बड़ा दुखा तो तका हुआ है ना कि सारा दिन पैंतरा काटत रहे और बैठक पर था दुकान ही पर हिया तो तोकर करिए जैसा फाटी। बैठक बतियाई ना है मम्मी, बैठक तो सारा दिन बैठा रही, दिन रात बैठा रही, लेकिन दुखा यह बात है हमें कि तोरे साथे बैठक पड़त है। बैठक पड़त मैंने हमरे साथे बैठन तो का होई जात है? अरे मम्मी अब यह फूल जना साथे बैठा हुआ है ना तो दूसर चकल्लस रहत, दूसर माहौल रहत। हाँ यह वो हमारे साथे बैठा हो तो हम सोची तो गाहकी आवे और हमेशा बिजी रह जाए और फूल जना साथे बैठा हो तो कहीं सोचते हो कि गाहकी ना आवे ताकि दोनों जने बतुआवा जाए। वाह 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 मम्मी वाह, क्या तना समझदार हो गई हो तू। लेकिन एक बात है मम्मी, मनीष के मम्मी है मेरे तो बुद्धि तो बिल्कुल लगावत वैसे उन्हों बुद्धि लगा तीन मतियारा जोड़त थी। अरे हे बच्चा हमार पुतहु का नाम न लियो दादा, नहीं तो और पानी पी पी के गई है। लेकिन एक बात है मम्मी, उनके जितनी पतुआ बाटी ना जब उनके घरे जाई थे देखी थे तो कोनो गोड़ मिजत रही है, कोनो मुंह बांधत रही है, कोनो सेनुर बिंदी लगावत रही है, कोनो उनके हाथ गोड़ तेल लगावत रही है, ठीक है, लेकिन तब वो पानी पी पी के गरी आवत है कुल पतोहियन कहिया। हां तनिक भर कोनो बात होई कहीं बात के अंते हो जाओ और जबकि वो नहीं अपने आना दाना ठिकाना नहीं कि दुई कोर बना के खा लिए वही पतोहिए बना के दे थी। मैं अपने से एक गिलास पानी नहीं ले पाई लेकिन बातें बड़ी उस्ताद रहा थी। तुहे भगवती माई लेके चली जाए दवालन के कान होता जाने कि नहीं तनी भर जाए के क्यों एक रीजन कहीं है ना तो हो जाई बवाला। हम कुछ ना बोलब, एक बात जान ली हम मनीष के मम्मी को पीट के बहाए दे हैं। मम्मी एक बात बताई, उनके घर के बात मत कहीं छोड़ो नहीं, अपन एक सब्जी ना बिकाई यानी कि नहीं ऐसा नहीं कुछ काम करो तो को गाना वाना गाओ बढ़िया झन्नाटेदार। अब हम पुरवाई थे तो चार मने गाना में सुने बहाना आई है कि लाओ गाना गाओ तो वही जाए सुनी देखी कैसे तो वही है तो जरूर कुछ नहीं तो पाव मिर्च वही है। हां ये कलुआ बहुत सही कहे बैठी है सब तैयार तो ला कुछ गाना गाई लेकिन तो बढ़िया पुरवाए। मम्मी हम ऐसा पुरवाई देव ना कि क्यों कहबे नहीं करी कि दक्षिणा नहीं गावत है। बाहिरे से आवे पातर पियावा हो तो धना के जगावई हो तो धना के जगावई हो मोरी सखिया नींदिया के माता लीरनियावा हो जगाए नहीं जागई हो बोलाए नहीं बोलाई हो मोरी बहिनी नींदिया के माता गुजरत रहन तो हम सोचन कि देखी के गाना वाना गावत है। तुम तो सोची कोनो गाना गाओ वाली आई है, लेकिन तू तो भाई सब्जी उब्जी बेचत हो, तो ऐसे घूम आए न। नहीं नहीं, हम ही खाली बैठी रहन तो गावत रहन, लेकिन बताओ का चाही? चाहत तो रहा काहे का, हमारे बुढ़िया कहीं रह ले आयो तो वह सोचत रहन, तो जब तक सोचत रहन तब तक कौनो ठू भोजपुरी सुनाई दे तू बढ़िया जेरा उछाल, तो मजा आ गया। लागे वाली बातिया ना बोला हमारे राजा हो करे जा छुएला, हो करे जा छुएला, तोहरी मीठी मीठी बोलिया करे जा छुएला, हो करे जा छुएला। अरे बाप रे, तू तो जवानी याद दिलाई दी ददई हमारे जमानक फिल्म के गाना। तोल दो किलो में से के किलो। अरे बुढ़ावना पैसा धरिया हो। अरे अभी कल ही पेंशन निकाल रहे हैं, अभी जेबी में धरे घर नहीं दी हैं। ठीक है ठीक है, तौली था तौली था। अच्छा ही बताओ कै बजे खुल जाते तुम्हारा दुकानिया? अब ऐसा है ना कि हमें घरों द्वार देखे के रहता, खानो पानी बनावे के रहता है, और सखी सहेलन में दो चार झोंक बातों बात कही करे के रहता है, तो कोनो पता नहीं रहा था कि कब हम खोली, लेकिन यह बात है कि हम सौकेरन खोली थे। कौनो बात नहीं, हमारे कहीं बैठ के गोल ले बैठा ग्वाला करब टुकुर टुकुर, जब अबू तब खरीदब। अब हम राम जाने तोहरी यहाँ सब्जी खरीदब और खाली यह गाना के सुनब बस। अरे दादा रे दादा, ठीक है तो हम रोज सुनाई। एक दाई और सुनाई, एक दाई और सुनाई, जो सही बताई थे ऐसा लागत है तोरे उठवे से मुझे लगता हच्चू आता है। मम्मी हमारे पता नहीं कान का गुस्सा लागत है, एक बात जान लियो अब्बा याना बुढ़ाउनु कहना अब्बा हमें बटखरवे भाई मारब। चुप भाई जरा पूत नहीं था, अभी तक एको ग्राहक रहे नहीं, आखिर गावे तो सुने कहा थे। फिलहाल ये ने बुढ़ाउनु का गाना नहीं सुनाओ कि मम्मी एक बात जान लियो। हां ठीक है बाबा, बिहान आयो तो बिहान फिर सुनाई। अब कहा तनी घरी मरे लागत है रे कलुआ। मम्मी वो वाली का सरौ कहीं हम बात नहीं नीक लाग रहा जानू कि नहीं हो क्या गाना वाना ना सुनावा करो ऐसन कुल। अब का करी रे कलुआ, हमें बेचे कहे कैसे बेचे बेका, चाहे गाय बजाए बेची चाहे मनई बुलाए बुलाए बेची, बेचे परी हमें कच्चा सौदा हो बेकार हो जाए तो का करब बताओ। देख तो कर बापा कुछ नहीं करत धरत है जाने, अब यही से जान लो कि जीवन यापन करे का है। मम्मी हम बड़ा हो जाई तोरे के ना वो कहे बात तू घरे बैठो हम बेचब जानू। आए हमारे पुतहु हमारे लल्ला हमार बेटा तू बड़ा हो जाओ, भगवान तोरे कमाई में ढेर कुले बरकत दे, कमाओ घर परिवार खुश रखो हमार बच्चा। अरे दक्षिणाही। हाँ जी जी बोलो। अरे ये बताओ कहिया दुकान उकान खोले तो करे दुकान में क्यों और दुकानी बैठी है? का बताई हमार जीजी, कल पापा देखते हो कौन यार कमाता है। ठीक है वरना तो भाई अपन बापा महतारी देखे खा हम देखे खा बहनियों के देखे खा वरना अपने तो जीजी हो कुछ पैसा दे रहे हमें कमाई कहिया धरे उठा रहे ने सब खर्चा कई के बटुए रहे हम जानियो। आ इनके पापा खोई गए तबीयत खराब, तो हम सोचन हमारे जीजी कि वो नहीं कमाने नहीं आते बात है, इतना लंबा चौड़ा परिवार है, लड़कन का पढ़ावे लिखावे को ब्याह शादी करे का है, तो हम सोचन हमारे जीजी कि लाओ हमहू कुछ करी। सत्य अरे बैठी रही थे इनके घरे उनके घरे उनके घरे दो झोंक चार झोंक बतवाई थे कवन फायदा, और बाद में फिर पूरी पूरा क्या कराओ, सबसे बड़ी समस्या तो वह रहा है। तो हम सोचन ला हमारे जीजी कुछ भर्ती लगाई गई और हम बैठी जाई दुकान धई के। नहीं दक्षिणाही ये तो बहुत बढ़िया की है रे, बहुत बढ़िया की है। जान लो 4 रुपया कमाबो करो अपने जेबी में हमेशा रहबो करे, खर्चो पानी देख लियो, और हिनिर हिनिर मर्दन के सामने नहीं करे के कि हमें 10 रुपया दे दो हमें 20 रुपया दे दियो। जी जी जवान हम अपना झेले ना है ना, जवान मेरे झेले ना अपने बिटियन का हम नहीं झेले दे हमार जीजी पढ़ाई लिखाई के और कोनो लायक बनाई दियो। ठीक कि बिहान के दूसरे घरे जाओ तो तू 4 पैसा मदद करो और दोनों प्राणी मिलकर कमाओ, घर परिवार ठीक से चलाओ, अकेले बस के केहू के नहीं होत कि अकेले बस के हुआ घर परिवार चलावे। नहीं नहीं सही बात है, हमारे सब पढ़े लिखे नहीं रहन भाई, तो मेहनत मजदूरी जोन कई पावा जात रहा करा जात है। जी जी 12 मास काम नहीं मिलत जानियो, अब गेहूं कटने के सीजन में गेहूं काटे मिल गए 4 पैसा आई गए, धान के बैठौरी में धान बैठावे के आई गए तो 4 पैसा मिल गए, कटनी में आई गए तो काट रहे 4 पैसा मिल गए, गन्ना के छिलनी में गन्ना आई गए तो 4 पैसा मिल गए, और बाकी दिन का करी हमार जीजी, बाकी दिन तो भाई पैसा खर्चा तो रहबे करी, एक एक रुपया हमार जीजी जोड़े पड़त है जानियो। तो हम कहें कि कुछ पैसा है तो लाओ भर्ती लगाई गई और बैठी हम हूं। ये तो भतारा काटी बड़ी समझदार है रे, इतना रुपया धैर्य कहाँ रही। नहीं देखी नहीं कलुआ के लगाई दिहू ना तो बहुत नीक की हूँ, बहुत ही नीक की हूँ एका लगाई दिहू। खाली यार वहार बहबा बाड़ी भई रहत रहा, इनके घरे उनके घरे चौराहा स्कूल मैच वाओ कबड्डी है कुल खेलत रहा, यहो के लगाई ठीक की हूँ। मायके अम्मा